इंटरनेशनल डोगरा सोसाइटी दा इक ब'रा पूरा होने दा सारें गी मतियां मतियां बधाइयां। इक छोटे जेह् इस अरसे च इन्ने भांत भांत दे लोक, हर उम्र दा, हर प्रतिभाशाली बच्चा, उसी बी इत्थै जगह मिली। और कोरोना दे दिनें च जिसलै लोकें दा वक्त गुजरना बी बड़ा मुश्कल हा, उस पीरियड बी अलग-अलग प्रोग्राम एह् लगातार आंदे रेह् और लोक जुड़े दे रेह् एह्दे कन्नै। कुतै प्रैशर कुकर दी सीटी बी सनोची सानू, डोगरी दे मधुर गीत बी आए और डोगरी भाशा दे बारे च जानकारी बी जेह्ड़ी ऐ लोकें दी बधी। जित्थै बी सारे बैठे दे न, ओह् लोक जुड़े दे रेह्। फुल्लें दा इक गुलदस्ता बनेआ। हून उम्मीद ऐ कि आने आह्ले समें च एह् इक गुलशन बनियै खिलग ते सारें गी जोड़ियै बी रक्खग और प्रसन्न बी रक्खग। धन्यवाद।